हा, गुरुनाथ रामा राठोड। ये सामू 101 रुपया सप्रेम धन्यवाद। चालू छे सुरुवात। सेवाभाया उंदुर संसारम सुख भर, उंदुरी परिवार, नानक्या नानक्या पोतेन ज्ञान दे, बुद्धि दे, अच्छे विचारे वळण लगा आणि तार सेवक बनाय कोशिश कर। आज तार भक्त कम वेरे छे, हम तार भक्त कम वेरे छे। सेवाभाया केगो तो वात हम माते लेरे कोनी। सेवाभाया केगो तो देखो रे कला गोरमाटीयो। सेवाभाया तो दिटे कोनी, पण रामराव महाराज तो दिटी रे आपण। रामराव महाराज आकळा आकळा के, देखो रे गोरमाटीयो। जमाईन तो लदान मत लागजो कलागो। जमाई लोकून? जमाई लोकून आपणे तांडेम आय कोनी देणो। हा। लदान लाणो कोनी, न आवगे जेन रे देणो कोनी, लात मारन काढ देणो। हा, छे काय को दिखारे कोनी? ये तांडेम छे के जमाई? आज पण। हाव काय? आता रेन आवगेच काय? हा, रामराव महाराज के मेलोच, तम मार नाम ले लियो, म कशीन काई जाऊं? रामराव बापू के मेलोच, छोरी दो नु, छोरी दो पण लदान मत लाव। अन आवगे विये तो बेटा लात मार होटो काढो। का को हानू? ओर कारण छे। वोन ओर याडी बापेर कदर कोनी आई, ओर भाईपणार कदर कोनी आई, ओर वस्तीर कदर कोनी आई, माटी आचोच काई ऊ? आचोच काई ऊ? पछ तमार कदर कस काई तांडे बताडीन? घोळ घालेन काई ऊ? तांडे पार्टी पाडेन काई ऊ? पछ लात मारन काढो। रकाडो मत आवगे विये तो। ओर घरे जागा मोल लेलो। अन ओन के वटान टापरो निकळे बाबा तो तार गामेन। हात जोडा। अन रामराव महाराज के मेलोच। अन वो जमाई नाम कतो नाम ही के जाऊं तमने। हा, आपण माटी कोच। हा। आणि नाम माधव जाधव कोच। वो जमाई नाम के महाराज कतानी। वो जमाई नाम छे केदु फुफा। हा, वो जमाई नाम छे दारू। दारू, दारू। ई हानू रामराव महाराज केगोच, ये जमाईन तो लात मारन काढो कलागो तांडे मेत बार। एक वणा काही तमार तांडे मेत लात मारन बार काढ देणे कलागो ना। तमारो बाबालाल तमने घेर कोचली बाटी नहीं खराय, तो मन रामराव महाराज मत कीजो। चमचा चमचा घी तमार खाणेम एकला रोज। हानू के मेलोच भाऊ। पछ आप काई छे तमार मने मन काई नको, तमार तम देखो, तमार तम। दुसर वात को, देखो रे गोरमाटीयो। हा। से काम करजो। हाव। पण हलाली बोटी मत खावजो। देखो बा, रामराव बापू केगोच। हानू बी रामराव बापू केगोच। तमने खायरा छे नी तो काटन खावजो हाथेती। हिस्सा पाडन, भागा पाडन, पण मुसलमान हातेर मत खावजो कलागो। हानू का को ओर कारण छे। ऊ तमार हाथेती बोटी काटी कुटी खाई नी। तमार हातेर बोटी खावच काई? खाई नी। खाई नी। पछ तम ओर हातेर का खाओ बा? तम काई मुसलमान पेटेर छो काई? आपण तो खानदानी गोरमाटी छे नी। पछ ओर हातेर का खाणो? हाँ? ओर कारण छे। तमार घर आवच बोटी मा तमार बकरा हलाली करचू। छरी तमार थोडा ही रच। ओर रच। छरी ओर रच। पण ओर छरीती ऊ गावडीर बोटी काटन खातो कोनी एक। पछ बटली बटलाई छरी ऊ गावडीर बोटी तमार बकरा गळे फेररोच। मग ते बटलारो कोनी काई ऊ? तमने धर्मेम खेचरो कोनी काई ऊ? करतानी तो આપણો વિશ્વાસ कम वेरो छे उबरेरो। ओर पतेन पाडरे कोनी। ओर बसनेन पाडरे कोनी। अन हानू केना पेला हडकर गोरमाटी, सेवाभायार गोरमाटी, सेवालाल महाराज की जय। अन पेटेम बात भरो दारू। सेवालाल महाराज की जय। अन बालर कुडी सोय खामेलो। हलाली। अरे सेवा, कू पाय सेवालाल महाराज? पाय नी, पाय नी, पाय। पाव, पाव कोनी रे, पाव कोनी, पतेती रेणो लागी, पतेती रेणो। लागी। करन भजन को। हाँ। हरि नाम सुमर सुख धाम। हरि नाम सुमर सुख धाम जीवा। लंद पंद व्यवहारेरी खूब लागी गोडी। उलटो सुलटो धंधो करन बांध लिदो माडी। वाह भाई वाह। बोडी बेटा मजा मार, ये दोई जणा पडे रे बार। अब कुण सांभाळा छे रे तमारो जीव। ओहो, उलटो तो सलटो धंदो करन बांध लिदो माडी। हा। डोकरी पाणी नाकी, ई घर बांधो, ई कारागिरी बलायो, ई पिसा लगायो, हा। ई ईट लायो, ई सिमेंट लायो, ई रेतू लायो, ई गज लायो। अंगाडी के लागो घर बांधान 50 वाया करा। वा। हुंडा मळच, हुंडा। मळच। वा रे वा याडी बाप, कतरा कष्ट लिदेवडा। मेहनतीती। साटा काटे मेहनत किदे कशेन? बालबच्यान बोडी आच म्हणून हुंडा जास्त म्हणून। हा, ना। घरेन देखन करतानी। हा। मळनेर कष्ट करन घर बांधे। वा, वा। घर बांधते साथ। हा। असो खेळ हुओ। हा, कसो? काळे लटावळी आते साथ माई भरागी। धोळे लटावळी बार आवगी। धोळे लटावळी बार काढ दिनी। वा। काळे लटावळी माई भरागी, धोळे लटावळी बार आवगी। वा, इतिहास। म्हणजे गत कशी वेगी? हा। परभाती ये बाई बापडी काई करच? सांज, सांज म्हणा। समी सांज। समी सांज। हा। फुटे टोकण, बोके फुटो ओलडा, फूट बाटली, फुटे भांडा, भांडा। बार पडरेच। हा नी। नवे नवे वटान घरे मेलच। माई घरे माई। घरे जू। हा। नवलेरी आते साथ ओर sofa set. Sofa set माई। माई। ओर अलमारी माई। माई। ओर गोदडी गादडी माई। माई। ओर थालटाम माई। माई। अन डोकर डोकरार बाज बार। बार। बांधे जको घर जेर बाज बार। अन ओर गोदडी बार। बार। ओर ओलडा थुकेरो एक बार। बार। गत कशी वेगी? हा। जसं बाई काई नवीन भांडा मेलच न जुने पडरेच। हा, जसं गती जू वेगी। बोके घोदाळे बार। रोगाळे बार। डोकरीन डोकरा बोके वेगे, बोके टोकणे नाही, म्हणजे काळो उकडू गो। उकडू गो नी। येंदून माम, येंदून कोई वटान ले जाये नी, येंदून कोई भंजान खाये नी। खाये नी। हा, हा। अन नवलेरी वेतीरू काई बार सोये नी। सोये नी। का सोये नी? वटाले जाय। नवीन भांडार चोरी वे जाय करन माई। हा। अन जुने बार। वा रे वा, काई खेळ्या लोक छे रे। वा, वा, वा। काई मतलबी लोक छे वडा। हा। करताणी भगवान चिंतन करू जे सेवा भाया। हा। प्रेम कर रे, प्रेम करेन लगा, प्रेम करेन। दने में एकी वेळा केलो कोनी ध्यान, बाबा सप्ताह लगाय कोनी मन। जवानी रो उतरो पूरा, कोसली दे तारो कारभार। वा भाई वा। पसंद न करा देखन पसंद। दने माई एकी वेळा किदो कोनी ध्यान। भागवत सप्ताह मा लगाय कोनी मन। जवानी रो उतरो पूरा, कोसली दे येरो हातेरो कारभार। वा भाई वा। पसंद न करा देखन पसंद। कोसली दे हातेर कारभार। हा। बोडी बेटा मजा मार रे। वा। आणि ये मातो खाता ते बेटे बरे। डोकरी डोकरा। डोकरी डोकरा। हा। हा। डोकरा भांड डोकरीन। डोकरीन। तू तो किये। टकली। दे दे कारभारपणो करताणी। हावनी। मग कशान देतो? हावनी। तू तो किये जमीन नामी करद करताणी। तू तो को। तू तो किये मन। हा। करण मग जमीन नामी कर दिनो, आज आपणे कन काई छे? काई छे? पण डोकरी के आप गचप खाऊ कर रही है, बोबो कशन कर रो छी पिले ताणी। उई मळरो जको उई मळरी जको मळो कोनी नी गचप र गचप। रे जो। भारी वेला मन जा रे रे, हा। तमार साम काई छे न काई नको, पण हमार साम भारी, भारी याडी बापे वेला पड रे अब। वा, वा, वा। हा, बोडी बेटा मजा मार रे छन याडी बाप। वेलाम छे। वेलाम छे, वेलार माई। छे। करताणी वेला न पडेर बी है। हा। उठता बेसता लगाडू लगान, हा। नित्यनेम करू कर प्रभुरो ध्यान। हा। सतेरी वाजाला टाळी, सुख चलो यावचा आपोआप हाळी हाळी। वा भाई वा। काई साले तू दुखिया बर। ए हरि नाम सुमर। हो करताणी प्यारे भाईयो, तरुण जवानोन केर छे मन। हा। मारी माता भेनेन केर छे। वा, वा। बोडी बाई वेजेन केर छे। हा। याडी बापेरो उपकार भूलजो मत रे। आहा हा। देव समजन ओन दोख तेरो। वा भाई वा। याडी बापेरो उपकार भूलजो मत रे। हे माता पितारो उपकार भूलजो मत रे। याडी बापेरो उपकार। याडी बापा संसारेरी वाड। हा। तारे सारू खूब कीदे धडपड। हा भाई वा। हमारे हाते म बेटा कन बड। हा। ओरे कनेती सुख न घड। हा भाई वा। आखरी पर गण गळाओ मत रे। याडी बापेरो उपकार भूलजो मत रे। हो, याडी बापेरो आपणे पर खूब उपकार छे ना। हा। उपकारे सारू भारी वेला केदेछ। खूब वेला, खूब वेला। भारी वेला केदेछ रे, हा। नानक्या ती मोटो केदेछ। वा, वा। सुख मळीये, समाधान मळीये, हमने बोडी बेटा कनती, पण काई छेनी, भारी वेला पडे, भारी वेला। पडे। हा, हा। याडी बापेरो ऋण बेपाम। हा, हा, हा। कुणसो बेटा गोचा फेडन। हा, भाई वा। वाया करे ताणी वेतो समाधान। सासू ससरेन खरे देव मान। भाई वा। जन्मदातान वेला भोगाओ मत रे। याडी बापेरो उपकार। रोहिदासेरी सांभळो कानी। काशी गावडेरे देवेन चुको कोनी। भाई वा। गंगाई घर बेडू चालतानी, ईच सत बेटारी कानी। भाई वा। याडी बापेर आत्मा दुखाओ मत रे। याडी बापेरो उपकार। याडी बापेर कानी सांभळे। सांभळी वेन। रोहिदास। हा। कती कोनी गो? कतीच कोनी गो। रोहिदास कती कोनी गो, फक्त याडी बापेनच विठ्ठल भगवान रुक्मा माता, याडीन रुक्मा माता, बापेन विठ्ठल भगवान केतानी झोळीम आलो किदो। वा, वा। ओर घर गंगा बेटू चालना कच। हा। हा। ओर कच सत्य बेटार कानी, सत्य बेटार। कानी। अन बेईमानी किती जे खेळ देखो। देख, देखा, देखा। सासू ससरेती बेईमानी किदी। हा, हा, हा। मालकेरे सोबते लेन खाणो खादी। वा भाई वा। जन्मना ऊ तो अपराधी। हा। बोडी बापेर घर पामचारी खादी। वा भाई वा। ओ सलावडे नाही कोई मरजो मत रे। याडी बापेर उपकार। सासू ससरे वेला पाडी ती। हावनी। सासरेन शिळो खरावन दोई जणा तातो खाव। तातो खाव, तातो। श्रावण बाळ। हा। अन ओर बीर। ओर बीर। तातो खाव। हावनी। हा। डोकी डोकरान शिळो खराव। अन डोकी डोकरान शिळो खराव। हा। ओन केबेले एक हांडीर दी पेट। एक हांडीर दी पेट। पण एक दन, हा, चोरी पकडागी। पकडाई, पकडाई। ई सांजेरो शिळो प्रभाती खराव न प्रभाती शिळो सांज खराव। ओन के दी हांडी, एक हांडीर दी हांडी। एक दन जकोण धोडो धोयन चलेगी, बेटार जकोण। बरखास्त वेगी मीटिंग। मीटिंग बरखास्त वेगी। हा। आवाज कम झाला याचा। हा। मीटिंग बरखास्त वेगी, बेटा होटो आवगो। आवगो। होटो आन देखो तो याडी बाप बेटे वेरे। बेटे वेरे, पूछो। पूछो बा। हा, या। या, हा। खाणो खालदे। कोणती बेटा? कोनी बेटा केलागो, बोडी धोणो धोईन गी छे। हा, बा। ऊ आये, जना खाया। वाढन करिये, जना खाया, जना। खाया। रोज रोज कला तमार बोडी हातरो खाणो खाओ छो। आज मारा आज म वाढू छू केलागो। वा, वा, वा। अब येन काई मालम ई बेईमानी करती ती जकोण। येन मालम छेनी श्रावणेन। ऊ शिळो गोक मेली। हा। ओन मालम रे 11 वाजता आवच। हा म्हणे। पण वतन कोण होटो डिग्री आयो। होटो जाय, मीटिंग पर। धोईन जाय दिन एवढी डिग्री आयो। वा, वा, वा। चुलो कने तातो स्वयंपाक जेवण याडी बापेन वाढण कर दिनो। हा। याडी बापे के थाळी झला दिनो। हा वा। हात घालन दिटो बाप। बाप। तातो भडक लागो। तातो लागो। याडी हात घालन दी की तातो भडक लागो। तातो लागो। जना याडी कच बेटा। हा। आज काई सण छ रे श्रावणा। तातो, तातो लागरोस। सण तो छेनी यार, रोज रोज खाणो छ आपणो केलागो। हा म्हणे, रोजेरो खाणोस। रोजेरो खाणो के साथ याडी वळख लीधी। वळख लीधी, हा, हा, हा। काहीतरी। बोडी हातेरो शिळो। बेटा हातेर तातो। बेटा हातेरो तातो। कत तरी कोस। एम काहीतरी कोस केलागो। वा, वा। याडी कन बारी समदर। याडी कन समदर छ। याडी दडी मारगी। मारगी। पण डोकरा कत गचक बेसच? डोकरा सपा देनी। डोकरा डोकरीन गोडो रंगान बेटो तो। हा। डोकरा चिमटी भरभर डोकरीन हारगो। हारगो। ए, आपण रोज खारे काई जणू का कोनी केरी, कनी। कनी, कनी। कनी चिमटी भर। हा। चिमटी भरभर हातड़ रातड़ सेक जांग करनाको डोकरी। डोकरी, डोकरा। डोकरी सुको करनु क, ए फोकण्या। ए फोकण्या। खाला। खाल रे फोकण्या। बेटान पतो लाग जाय। हा। बेटा बोडीन मारहाण करिये, बोडी बोंगळा जाय। हा बा। उ ई शिळो पातो मोडरो जगो मळो कोनी रे, आंदो गचप खाल। खाल रे फोकण्या। सराणा बाप चुले कन बेटो रो। बेटो रो। सराणा बाप सांभळ रो। सांभळ रो। नी बा। हा। तू मारडीन का कसो रोज के लागो? केदूच कला। अब केदूच के लागो मग। केद, केद। काई से बा कनी। हा। तरी डोकरी केरी गचप ए, कशानी करो जे गचप ए मांदी। घालो ए काळ तू घालो। हा। याडी गोकलच बेन वाते पण बाप को केनी। हा, बाप केदच। हावा। कारण मसर मारे पुराणे बेक लाग मेले, माँ का श्राप लगता नहीं। बाप की चोट हुकती नहीं। बाप की चोट हुकती नहीं। और चोटच। जरा बाप केज दिनो, बेटा। हा। हम रोज के लागो, शिळो, शिळो खारे तातो कनाईच कोनी मळो, कनाईच कोनी मळो। जना दुःख हो श्रावण बाळेन। हा। रोज मार याडी बाप शिळो खादे। हा बने। मग कनाई सोबते मन खादो कोनी याडी बापेन। कनाई खादो कोनी। सन्मान देव किदो। हा। अन मग बिरेल खाऊ किदो, पण बीर बेईमानी कर म्हणजे काई मालम। काई मालम। करतानी श्रावण बाळेन प्रायश्चित भोगीर काम पडो, प्रायश्चित। भोगोनी सोपा थोडीच। आखरी पर श्रावण बाळ। हा। बापे वो करतानी बिर्याणी धोणेती आय दिनो, मायरेन वाट लगाय दिनो पामणी। हा। अन पछ कावळ लेतानी निकळो काशीन पाप फेडेन। कु फिटिये। जो बेटा याडी बापेती बेईमानी किदो तो। हा। अन बिर्याणी सोबत लान खातो तो। खातो तो। वो बेटार पग काशीप कोनी पडो, खाली काढो। पडो कोनी, कोनी पडो। श्रावण बाळ काशीप गो? कोनी गो। कोनी गो। हा, हा। जो बेटा याडी बापेन सन्मान देतो तो, हा। फक्त खालदे काई या, खालदे काई बाप पूछतो तो, पूछतो तो। अन बिर्याणी सोबत लान खातो तो, हा। वो बेटार हातेर पाणी याडी बापेर मुंडेम कोनी पडो, पडो? कोनी पडो, कोनी पडो। सांभळो तम, सांभळो, कथा सांभळो। मुंडेम पाणी पडो? कोनी पडो। जो बेटा याडी बापेन सन्मान देतो तो, हा। हा, याडी बापेन सन्मान देतो न बिर्याणी सोबत लेन खातो तो, हा। ते बेटारा मरण बापेर आंग हो, याडी आंग हो। याडी बापेर आंग। याडी बाप रेगे आंगाडी बेटा मरगो। बेटा मरगो। अन जो बेईमानी करती ती बोडी, हा। जे कोण बापे घर पामणचारी खाती हिंडी, पामणचारी खाती हिंडरी। धणी मरगो नी एवढी मजा माररी, मजा। माररी। ई गत वचे। हा। बाईन बी कळेनी धणी मरगो जो कोण। हावनी। करतानी याडी बापेती बेईमानी कोनी कोण रे, बेईमानी कोनी कोण नो। ए 40 रुपया भीमराव थावरा नाईक जाधव 21 रुपया, बेबीताबाई भीमराव जाधव 21 रुपया, अनिल भीमराव जाधव 21 रुपया, शीतल